उसी तीर ले ला, हाँ, ये दे। ला ना, एती थी, ऐसे देखा ना। कहाँ? एला देखा। संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल के नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन कैसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ। आशा करता हूँ कि आप सब झन भी स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, हमर घर ना, का बोलते हैं, हमर गाँव में ना, लिटिया में ना, आंवला के बड़े बड़े बगीचा हे, नर्सरी हे, उहाँ ला हद एकदम बड़े बड़े आंवला लाए रहे संगवारी हो, एक नंबर चटनी डाले हों आंवला के, एकदम गजब के यम्मी यम्मी, सेहत से भरपूर आंवला हे संगवारी हो। अउ एला खाहू ना, आप मन ला सूजी पानी लगाए के जरूरत नहीं पड़े, कोई दवाई खाए के जरूरत नहीं पड़े। ये आंवला रोज एक ठन चटनी खा ले, जैसे बतात हैं। देखना, रोज अगर अतका जड़ भी एक ठन टुकड़ा अगर रोज के खा लू ना संगवारी हो, कोई दवाई पानी खाए के जरूरत नहीं पड़े। अउ आप मन के सेहत सदाबहार रही, एक नंबर तंदुरुस्त रहू।